कि इनकर आज 1000 सब्सक्राइबर आज ऐड होखस। और जे भी देखा था और तमाम गाना आवते बड़ो तो लोग देखते बड़ा लोग हाँ अभी आई एगो बड़ी बढ़िया गाना गले बनी कि नतिया अखिया मारता कि बेरी बेरी बबली झाल बहुत अच्छा गाना बाटे वो बजावे ले और उ गाना के जोड़ा नहीं कि आशा न पूर्ण विश्वास बा कि गाना हमारे एक तरफा बाजी। और वही बीच में गौरू गाना आइल बा कि यह जिला के रंगबाज करके गाना आइल बा कि हमार सैया रंगबाज है जिला के हाँ। अगर जे भी बा आरा के आइल बा भाई तो छपरा जिला के रंगबाज लोग के दिक्कत नहीं खेलेबे के दिल पर ठेस नहीं खेलेबे के आज छपरा जिला के रंगबाज खाती बता कल बक्सर जिला खाती आई एकदम लगातार 10-12 गो जिला जौन बा जौन प्योर भोजपुरी माटी वाला जिला हो जिला बक्सर के सासाराम के बलिया जिला के तमाम गाना आई हाँ लगातार बिहार में 38 गो जिला बनो 38 गो तो बिहार में 38 जिला के बाद 10 गो यूपी वाला जिला जौन जौन के जिला का हम नाम जानते नहीं तो हर जगह के गाना आई आप सब एकदम प्यार आशीर्वाद दीजिए। हाँ तब तक जरा आप आरा जिला वाला जौन गाना गले बनी वो गाना सुने के मन मतलब सुनी जाना तो हमार सैया रंगबाज एह जिला के मतलब हर जिला खातिर गाना गावल बा।